मतलब तारिक जमील साहब ॿे ॿ टे बुज़ुर्ग उहे हिन बशीर ख़ान जी मुलाक़ात जे लाइ उन हुते विया। तारिक जमील बि? हाँ, तारिक जमील साहब। क्रिकेटर सईद अनवर हुजे, जुनेद जमशेद, अहमद यूसुफ, ॿ टे ॿिए बि बुज़ुर्ग, माना 8-10 बुज़ुर्ग जेके बुज़ुर्ग बशीर ख़ान जी मुलाक़ात जे लाइ हुननि खां टाइम वठी उहो इंतज़ारु कंदा रहिया। गुज़िरियल 3-4 दफ़ा असां खां पुछियो त बशीर ख़ान इहो आहे की न हिन जो पुटु आहे। बशीर ख़ान कुरैशी हलियो वियो, तव्हांखे छा लॻो केरु हलियो वियो तव्हांजे घर मां? काइनात हली वई साईं। भाऊ जीअं चवंदा ईअं पियो लॻो त घर जो को वॾो हलियो वियो आहे, न वरसी आहे, वरसी जी मुनासिबत चवंदा लिखूं वरसी जी मुनासिबत सां। बिस्मिल्लाह रहमान रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तो, उमेद त ख़ुशि हूंदो, आबाद हुजो, सलामत हुजो। कालो की तव्हां वीडियो ॾिठी शहीद बशीर ख़ान कुरैशी जी सारोड़ियुनि ते ॿधल उहा वीडियो हुई। असां शहीद बशीर ख़ान कुरैशी जी ज़रई यूनिवर्सिटी में जेके हॉस्टल्स जा जेके कमरा हुआ उहे तव्हांखे ॾेखारियासीं। पर अॼोकी वीडियो अञा बि ख़ासि आहे, छाकाणि त अॼु शहीद बशीर ख़ान कुरैशी जा सफ़ा जेके वेझा दोस्त आहे टंडजाम में ज़रई यूनिवर्सिटी में, उन्हनि सां तव्हांखे अॼु मिलाईंदासीं। सही आहे? सभु ख़ैरु? ॿुधायो चयो आहे त असां माना उहा तयारी तव्हांजी करे वठो। न न, छा जी तयारी, ॿाहिरि आहियूं पंहिंजा, को मसइलो ई न आहे। हिकिड़ा लाइट जा बोर आहिनि। हा ख़ैरु आहे, को मसइलो, हवा भली पई लॻे। पहिरियों ख़िदमत जो मौक़ो। न न, को मसइलो कोन्हे, ॿाहिरि आहियूं। दोस्तो, बशीर अहमद भुट्टो साहिबु उर्फ़ बशीर बाग़ी शहीद बशीर ख़ान कुरैशी जो टंडजाम में वेझो साथी रहियो आहे ऐं जस्कम में बि आयो आहे। तव्हां कॾहिं मुलाक़ात तव्हांजी थी ऐं पोइ कीअं ई सिलसिलो अॻिते वधियो? रहमान, सभ खां पहिरियों त सर असां जॾहिं हिते टंडोजाम में आयासीं त असांजो हूंदो हाई स्कूल नंबर 1 जेको बि यूनिवर्सिटीअ जे ई माना हदूद में आहे, अंदरि आहे। असां हिते दीवारूं वग़ैरह न हूंदियूं हुयूं। असांजो अचणु वञणु हिन स्कूल खां माना स्कूल में पढ़ंदा हुआसीं, नंढा हूंदा हुआसीं, अचणु वञणु असांजो हितां थींदो कॉलोनी में रहंदा हुआसीं, यूनिवर्सिटी कॉलोनी में। त असां जॾहिं हितां ज़ाहिर 5-7 दोस्त गुज़रंदा हुआसीं त बशीर ख़ान कुरैशी अक्सर उतां माना पंहिंजी हॉस्टल मां, भुट्टो हॉस्टल रूम नंबर 1 मां ईंदो। उन सां 10-15 दोस्त गॾु हूंदा हुआ। पर 10-15 में हिन जो कद, हिन जो हलणु, हिन जो स्टाइल, हुन जो ॻाल्हाइणु, हुन जा टहक एॾा निराला ऐं जेको आहे सो निर्वार हूंदो हो सभिनी में, जो जेको आहे सो असां हिक ॿिए खे ॿुधाईंदासीं त इहो बशीर कुरैशी आहे। जॾहिं माना शुरूआत में असां माना हुनजी मुलाक़ात थी त पोइ बशीर ख़ान सम्झंदो त हीउ मूंखे ॾिसंदा नंढड़ा ऐं असर सां पोइ पाण ईंदो ऐं जेॾो कदो ओतिरो वरी असां सां झुकी निवड़ी असां वरी माना असां नंढा हूंदा हुआ त माना मिलंदो, भाकुर पाईंदो, असांजी हेजिटेशन माना ख़तमु थी। इहो साल कहिड़ो आहे? इहो सर तक़रीबन 84। हिकिड़े दफ़े जो अजीब वाक़ियो त ॿुधायां त उनजो दोस्त हुयो सनाला सेठार, उन खे चयईं त सनाला हे ॾिस सैंडल मुंहिंजो एॾो माना उहो मेरो थी वियो आहे जो नज़र ई नथो अचे ऐं हाणे मां त ज़ाहिर आहे पॉलिश नथो कराए सघां, हीअ मूंखे पॉलिश त कराए ॾे। सनाला सेठार पे नाश्ते जी तयारी कराई, पंहिंजे वरी घर ॿिए पासे उतां घर पे वियो त मूंखे सनाला बशीर ख़ान वियो बाथरूम में वियो त मूंखे सनाला चयो त हाणे तूं नंढो बि आहे, नंढनि ॿाहिरनि वांगुरु आहे, पर हीअ सैंडल खण थेलीअ में लिकाए, पर बशीर ख़ान न ॾिसे। हुनखे बशीर ख़ान जे मिज़ाज जी ख़बर आहे। बशीर ख़ान न ॾिसे ऐं तूं माना हीअ पॉलिश कराए अचे। तकड़ में चई बशीर ख़ान वेंजी वटि, मां नाश्तो तयारु कराए वठो। मुंहिंजे लाइ एज़ाज़ हो, जेको माण्हू सिंध जे लाइ एॾो पोरियो पियो करे, असांजे लाइ जंग जर पियो रुले, उनजो सैंडल पॉलिश कराइण लाइ सैंडल अगरि मूं जीअं खयों त बशीर ख़ान अलाए छो बाथरूम मां निकितो, अलाए कहिड़े सबब जे करे, त मूंखे ॾिठईं, मूं हिकदमि सैंडल पोयां लिकायो। छा अथई बशीर? मूं सर कुझु कोन्हे को। चई न ॿुधाए छा आहे पोयां? मूं कुझु कोन्हे को। हुजा रहंदा साईं फ्री मूंखां वरितईं। रड़के सनाला तोखे शर्म नथो अचे? तूं मुंहिंजो दोस्त आहे, मूं तोसां हुज कई, तंहिंजे करे मूं तोखे सैंडल ॾिनो, तूं असांजे नंढड़नि मासूम ॿारनि खां जेको आहे सैंडल थो खणाए। सैंडल मूंखे न आहे पॉलिश कराइणो। मूं ज़ोरी कई, इलाह त मिनतूं कयूं। अच्छा, बशीर ख़ान कुरैशी हितां मुकमिल करे वियो तालीम 1990 खां पोइ हितां शिफ्ट थी वियो? हा, पर वास्तो तालुक़ु रहियो। अच्छा, साॻियो ई गहराए पे माना चवां थो त ईंदो त हिते ॼण माना वणु बशीर ख़ान खे सुञाणींदो, लहंदो, हिकु माण्हू सां मिलंदो। बशीर ख़ान वारनि ठटे में इजलास कयो, उन में असांजी सॼी ज़िले बॉडी प्लस सॼी ज़िले जी मेंबरशिप उन्हनि मुअतल कई, त मूंखे ॾाढो ॾुखु थियो। उनखां पोइ हफ़्ते 10-15 ॾींहंनि खां पोइ बशीर ख़ान आयो ऐं हिदायत लावीसर जे हथु नियापो मोकिलियईं, वठी अचोसि। मूंखे हिदायत लावीसर साहिबु न ॿुधायो त बशीर ख़ान आयो आहे। आउं आयुसि कंहिं दोस्त वटि वेठो वॾो, जीअं आउं निकितुसि
वॾे ते जीअं नज़र पई त मूंखां लुड़क निकिरी आया ऐं मूं रोई ॾिनो। बशीर ख़ान बि यकीन कंदो त ईअं ई मूंखे भाकुर पाए, उहो बि माना रोइणु शुरू थी वियो। अच्छा, पाण बि रोए पियो? पाण बि रोए पियो ऐं मूंखे चए पियो त मुंहिंजूं मजबूरियूं आहिनि। पर मूं चयो त वॾा हाणे असां मेंबरशिप न कराईंदासीं। यकीन कंदो वॾे जहिड़ो माण्हू, एॾी वॾी कदावर शख़्सियत, 3 ॾींहं वञे हितां दौरे ते, वरी मोटी अचे शाम जो, कॾहिं रेल जी पटड़ी ते वेही मूंखे सम्झायो। अदना कारकुन हिकिड़ो नंढड़ो ख़सीस माण्हू, हुनखे मूंखे विहारे रेल जी पटड़ी ते सम्झाए, कॾहिं वीसरनि वटि अची वेही मूंखे सम्झाए भई पार्टी जो कमु आहे, मुंहिंजी ज़ात जो कमु कोन्हे, मुंहिंजे पीउ जी पार्टी न आहे। ॿी ॻाल्हि ॿुधायां थो, उन पस मंज़र में जॾहिं असांखे ज़िले तां हटायो हुओ, जेका आगा साहिबु ॻाल्हि पिए चई, उनजो पस मंज़र थो ॿुधायां त मुंहिंजी शादी थी वई, बशीर ख़ान जे पासे में मुंहिंजो घोटु रते थो सां गॾु नौंदेरो आहे, शादी थी मुंहिंजी उतां। उते वियो मां, कार्ड जेको आहे बशीर ख़ान खे न ॾेई सघियुमि। सबबु इहो त बशीर ख़ान जी ईद ते को माण्हू अपर सिंध जो को अचे पियो, ॼण जलसो हुजे। बशीर ख़ान वटि ओताक बि नंढड़ी हिकिड़े कमरे वारी, कुर्सियूं खटूं पूरियूं, माना घिटी भरी पई, बसूं भरे विया माण्हू अचनि उते। मूं पहिरियों दफ़ो इहो लकार ॾिठो। पोइ बशीर ख़ान वीचारो माना चांहियुनि में कॾहिं उहो मावा, हलवा, पकोड़ा, जेको हुनजो वसो, माना दोस्तनि यारनि खे चई जेको आहे सॼो कुझु कयईं पियो। मां बशीर ख़ान उते कार्ड न ॾेई सघियुमि। उनजो ड्राइवर हूंदो गफ़ार, उनखे मूं कार्ड ॾेई छॾियो, मुंहिंजे डैशबोर्ड ते रखी छॾियमि। वॾो चवई त माना हुनखे ॾिचां, ॿुधाइजां। मुंहिंजो वलीमो थियो, वलीमे में जेको आहे मूंखे पक कोन्हे, मुंहिंजो अलाए कार्ड मिलियुसि अलाए न मिलियुसि, जंहिं तरीक़े सां मूं दावत ॾिनी, अचे न अचे। तक़रीबन माना पिंडाल भरियल हो, ओचितो माना ई पिंडाल में ई फड़फोड़ पची वई। हा, शींहुं पची वियो। जीअं माना ॾिठो त माना मूंखे कदावर त हो न, जीअं कदु मूं ॾिठो त मां लही पियुमि तकड़ में, लही ऐं जेको आहे वॾे सां निवड़ी झुकी जेको आहे सो मिलियो। मुंहिंजो वॾा मूंखे पकड़ कोन आहे, चई यार तुंहिंजी शादी हुजे ऐं न अचां, हा हुजां हिते, ऐं जेको आहे सो बाक़ी जेको आहे सो ईअं कारकुननि खे या उन्हनि खे पंहिंजनि खे किथे छॾिबो। तव्हांखे कीअं ख़बर पई, किथां ख़बर पई, कहिड़े वक़्तु ख़बर पई, छा कैफ़ियत हुई? चंड जी 14 तारीख़ हिते हिकिड़ी दरगाह आहे मसू बुरगड़ीअ में, हाजी यूसुफ शाह जी, दुरूदनि जो सिलसिलो हूंदो, सालियानी माना 14 हुजे। असां हुन सिलसिले में वियलासीं, दुआऊं ऐं माना करोड़े अरबे दुरूदनि जी महफ़िल थींदी हुते। उतां जीअं मोटिया त असां घर पहुतुसि मां, अञा कपिड़ा मटाए सुम्हण जी तयारी पे कयमि त दोस्त आयो गुलज़ार सरगाण, अची दर खड़काएं, चई भाऊ ख़बर अथई त छा थी वियो आहे? मूं चयो न। चई वॾो शहीद थी वियो। हिन ईअं चयो, मूंखे माना झटको लॻो न, मुंहिंजो माना रिएक्शन को बि कोन आयो। मां हुनखे ॾिठो पिए, ॾिसी ऐं मां हुनखां मोकिलायुमि कोन, मां घर हलियो वियुमि। घर वञी टीवी हलायमि त ज़ाहिर आहे त न्यूज़ अहिड़ी जो माना ब्रेकिंग न्यूज़ हुई, मां हेठि वेही रहियुमि। बसि पोइ अखियुनि मां लुड़क हलिया पिए, यकी मुसलसल। ॾींहुं न पियो गुज़रियो, माना राति कोन पियो खुटी, छा थींदो हाणे, कीअं थींदो, अञा पक न ई शहीद थी वियो आहे की माना रूमर्स हलनि पिया। मुसल सॼी राति मूं माना वेही, प्राइवेट ड्यूटी हुई। सुबुह जो माना मुंहिंजूं अखियूं माना ईअं थी, मुंहिंजे अखि जो ऑपरेशन बि थियल हो, ईअं थी वई जेको आहे मां ॾिसी बि न पियो सघां। बशीर ख़ान कुरैशी हलियो वियो, तव्हांखे छा लॻो, केरु हलियो वियो तव्हांजे घर मां? काइनात हली वई साईं। भाउ त माना इलाहिनि जा वञनि था, इलाही माना उहो थींदो आहे, ॾुखारो थींदो आहे माण्हू, पर ही सिंध जो भाउ, सिंध जो माना वाली वारिस हो, सिंध जो माना असांखे निंदणको करे हो, ऐं असांजो घरु रोईंदे नज़र आयो। इहा बिल्कुलु सही ॻाल्हि थो चए। उन ॾींहुं माना ईअं सम्झो त सिंध में जेका बि शइ हुई, उहो सिंध में हवा हुजे, सिंध में वण टिण हुजनि, सिंध जा फ़सुल हुजनि, सिंध जो पाणी हुजे, सिंध जा शहर, सिंध जा ॻोठ, सिंध जा पाड़ा, सिंध जूं घिटियूं, सिंध जा रंग, सिंध जा माण्हू, सिंध जूं औरतूं, सिंध जा बच्चा, सिंध जा स्कूल, सिंध जा यूनिवर्सिटियूं, सभु उदास हुयूं। ईअं पियो लॻो, भाऊ जीअं चवंदा, ईअं पियो लॻो त घर जो को वॾो हलियो वियो आहे। बहरहाल साईं वॾी महिरबानी, आबाद हुजो, ख़ुशि। दोस्तो, हाणे तव्हांजी मुलाक़ात शहीद बशीर ख़ान कुरैशी जे उन ख़ासि दोस्त सां कराइण वारा आहियूं, जंहिं वटि तमामु अहम सारोणियूं आहिनि। साईं हिदायतुल्ला वीसर साहिब वटि पहुता आहियूं। इहो आहे साईं हिदायतुल्ला वीसर साहिबु, शहीद जो तमामु ख़ासि दोस्त। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम साईं। साईं हुसैन बख्श वीसर साहिबु, साईं जो नंढो भाउ। तबियत सही आहे?
साईं जूं बि तमामु घणियूं पार्टी लाइ बि ख़िदमतूं आहिनि ऐं शहीद सां बि वेझो रहियो। साईं सां बि कचहरी कंदासीं, पर पहिरीं साईं हिदायतुल्ला साहिब सां ॻाल्हि ॿोल जी शुरूआति कंदा। साईं वियो। ऐं कीअं तव्हांजो तालुक़ु जुड़ियो शहीद बशीर ख़ान कुरैशी सां, कीअं अॻिते वधियो, कहिड़े साल खां शुरूआति थी? असांजी बशीर ख़ान असां जीअं एडमिशन वरिती थिए टंडोजाम में, हे असां खां 2 साल सीनियर हुआ। असां लतीफ़ हॉस्टल में रहंदा हुआसीं, बशीर ख़ान बि लतीफ़ हॉस्टल में हेठि 6 नंबर कमरे में, इल्ताफ़ तुनियो बशीर ख़ान कुरैशी इहे हेठि 6 नंबर कमरे में रहंदा। असां जीअं सम्झी 78 में आयासीं न असां यूनिवर्सिटी में, 78 में 78 खां पोइ असांजी जेको आहे ॼण हिन सां वास्तो छो थियो मुलाक़ात मुतंग थी वियो, पोइ तव्हां मुलाक़ात थींदी हुयूं, पोइ वरी ॻोठ जे हिसाब सां वरी बशीर ख़ान जे कमरे ते ईंदासीं। असां वरी थोरी पढ़ाईअ जे हिसाब सां थोरो असां पाण खे जेको आहे थोरो रखंदा हुआसीं, पढ़ाई जे हिसाब सां। सियासत में जेको आहे त असांजो एतिरो न हुयो। बशीर ख़ान सां पोइ मुंहिंजी मोहबत अहिड़ी रही जो जेको आहे त आउं हुन सां हर शइ में जेको आहे काॾहें वेंदो या हे कंदो। पोइ वरी मुंहिंजी त जॾहिं मां यूनिवर्सिटी छॾी, पोइ त मुंहिंजी अञा वधीक हुन सां जेको आहे त गहराइप तव्हांजी केतिरी हुई? माना के हुजाइता दोस्त हूंदा आहिनि हिकिड़ा, वरी हिकिड़ी दोस्त अल्हम्दुलिल्लाह गहराइप त एतिरी असांजो ॼण घर जो भाती हुयो। मां बशीर ख़ान खे जेको आहे त अल्हम्दुलिल्लाह ईअं सम्झ त मां पंहिंजे भाइरनि खां बि वधीक जेको आहे न, ऐं हुन मूंखे मोहबत बि भाइरनि खां वधीक ॾिनी। वॾे भाउ वांगुरु मां हुन सां रहियुसि। तव्हांखे ॻाल्हि ॾींदो दड़का? न कॾहिं कॾहिं वरी जॾहिं तबलीग में आयो यार तूं असांखे छॾे वञी, तूं हले वञी हेॾे तबलीग में हले वञी, हिकु तव्हांखे रोके पियो छा? न रोके न ईअं रोकण जी हुन हिकिड़े दफ़े ईअं वेठासीं हिते कदियो थियो हुननि जो जेको आहे त परियल जखेरे जो, त मां उन वक़्तु मुंहिंजी ॾाढ़ी ॿाढ़ी बि थोरी वॾी थी वई जेको आहे त मुंहिंजो 8 त मां चयोमांसि साईं हलो मुंहिंजी चई हाणे तूं मुला थी वियो, हाणे असां वञूं त मूंखे कमु आहे हैदराबाद। चई न तूं असांखे छॾे ॾिनो आहे, तूं मुला थियो आहे ईअं त ईंदा। मां वरी हुते 2 टे मिंट वेठो त वरी पाण पोइ निकितुसि त ॾिसां त मुंहिंजे मोबाइल ते 5-6 कालूं लॻी पयूं। ॾिसां मां वरी पोइ खां मां बशीर ख़ान चयो त मां वञा थो हैदराबाद, वरी मूंखे कॉल ईंदो करे। मां चयोमांसि साईं त तव्हां कॉल कई आहे जेको आहे त चई यार इहे चयो। मां चयो यार मौलाना कावड़जी वेंदो, तो मां हाणे तुंहिंजो उताक ते वेठो आहे, तूं किथे आहे? मां चयोमांसि साईं मां त रस्ते में आहियां, मां बसि पस्त जेको आहे उताक ते। पोइ वरी उन ॾींहुं असांजी हिन जी का हुई ख़्वाहिश हुई त मां अॼु हिते मुंहिंजा उस्ताद सभु मिलंदा, ऐं हिते कॉलोनी में अक्सर करे मुंहिंजा उस्ताद था रहनि। मां अॼु जुमे जी निमाज़ उते पढ़ां, उस्तादनि सां का मुंहिंजी मुलाक़ात थी वई। असां वरी ॿिन्ही हुन लॼ खां हिनखे जेको आहे मूंखे गुनाहगार, असां वरी निमाज़ पढ़ी मोटिया। चई अॼु निमाज़ ते मूंखे न वठी वञो। मां असांजी ॻाल्हि ॿुधो, तव्हां चवंदा हुओ त तव्हां असां मूंखे गुनाहगार न कयो असां। चई अॼु मुंहिंजी 100% हुयो त मां हली तव्हां सां गॾु ई निमाज़ पढ़णु। पर रस्ते में अचो आहे राति जो, असांजे सुबुह जो निमाज़ जो टाइम थियो। निमाज़ असां नज़ीर तो न मिली चयो निमाज़ पढ़। छा मां मुस्लमान आहियां छा? मां बि निमाज़ पढ़ंदुमि, 3 ॼणा गॾु था पढ़ो। नज़ीर खे चवंदा उहो पेशमान हुयो, तूं तकबीर हल, मां बि गॾिजी निमाज़ पढ़ो। ऐं उहो हिन जो जेको बि नज़रियो हो न, हिकिड़ो इंसान दोस्त हो, ऐं उहो जेको आहे त इंसानियत हुन में इलाही जेको हर माण्हू सां जेको आहे त मोहबत करण वारो। कॾहिं कॾहिं दोस्त के माण्हू मिलंदा, पंहिंजी यूनिवर्सिटी जा छोकिरा, भाकुर भाई मिलंदो, वॾो भाकुर भाई। मां वरी पोइ गाॾी पुछंदो आहियां बशीर सुञातो छो? हिदायत लाइ सुञातमि न, पर हुनजी दिलि त ख़ुशि थी न। हाणे 2 दोस्तनि खे वञी ॿुधाईंदो त बशीर ख़ान ॿुधायो भाकुर भाई मिलियो आहे बशीर ख़ान मूंसां। जॾहिं असांजो बुज़ुर्ग जेको असां रायवेंद जे बुज़ुर्ग जी मां मुलाक़ात कराई, नेमतुल्लाह मूंसां गॾु ॿियो हिननि जो यूनिवर्सिटीअ जो आहे हुयो जेको आहे त मंज़ूर हुयो बंसी ट्रांसपोर्ट ऑफिसर, उहो बि असांखे गॾु हो। असां हिन वटि वियासीं गुलशन हली, उते मिलियासीं। बशीर ख़ान निकिरी आयो, ॾाढो असांखे मौलवी साहिब खे वठी वियो, वेठो हुओ, ॾाढो असांखे तव्हां पोइ दावत ॾिनी? दावत ॾिनी माशाअल्लाह। हुन बुज़ुर्ग वॾी बशीर ख़ान खे चई असल त तूं कुरैश ख़ानदान, कुरैश ख़ानदान जो हिकु कमु आहे, अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे कमु कयो आहे। दावत तबलीग जी उथंदे जेको अलाह जे रसूल जॾहिं अलाह जे रसूल खे नबूअत मिली,
40 सालनि में त अलाह जे रसूल 40 साल अहिड़ो रहियो पंहिंजे माशरे में जो अलाह जे रसूल खे हो जेको आहे त सादिक अमीन सिद्दीक़ सम्झंदा हुआ। जॾहिं अलाह जे रसूल खे दावत मिली ऐं अलाह उन हूंदे बि गार सूर में वञी जेको आहे त उहो कंदो हुयो, पंहिंजो जो इबादत कंदो हुयो। पर जॾहिं नबूअत मिली त हुनखे अलाह रब्बुल इज़्ज़त हाणे दावत ॾे, कलमे जी दावत ॾे। जॾहिं अलाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी पहाड़ीअ ते मथे चढ़ी करे उते सॼे अरब जे जेके बि पंहिंजा कबीला हुया जा सरदार हुया सभिनी खे घुराए पहिरियों त अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि पाण ते जेको आहे त तस्दीक कराई त मां 40 साल तव्हां सां रहिया, तव्हां मूंखे छा ॾिठो आहे, मां मूं में कहिड़ा इख़लाक़ आहे? चई साईं तव्हां अमीन आहियो, सादिक आहियो, सचार आहियो, बा इख़लाक़ माण्हू आहियो। की हाणे मां पहाड़ीअ ते तव्हां खां थोरो मथे आहियां, हां तव्हांखे चवां त पहाड़ी जे पोयों हिकिड़ो लश्कर थो अचे जेको मके ते हमिलो करण वारो आहे, त पोइ तव्हां मुंहिंजो मञीजो। चई कीअं न मञींदासीं, तव्हां खां कॾहिं असां हिकिड़ो लफ़्ज़ कूड़ जो ॿुधो ई कोन्हे। पोइ अलाह जे रसूल दावत पेश कई ला इलाहा इल्लल्लाह पढ़ो त कामयाबु थी। छो इहा दावत 1,24,000 नबीअ जी दावत इहा आहे। कंहिं बि न अॼु ॾींहं ताईं दावा कयो त मां कामयाबु आहियां, हीअ शइ कंदो त तव्हां कामयाबु थींदो, ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदो तव्हां कामयाबु थींदो। हर नबी इहा कई आहे। हिते को बि बादशाह बि इहो न चवंदो मां इहे थो चवां तव्हां कामयाबु थींदो, कामयाबी दावा कई आहे त नबियुनि कई आहे। पोइ अलाह जे रसूल ते पंहिंजे चाचे ई जेको आहे त पथर मारियो त असांजा 307 बुत पिया आहिनि, 300 इन्हनि मां कुझु नथो थिए, सिर्फ़ु अलाह जी ज़ात कंदो थिए। उन ते पोइ बशीर ख़ान खे तूं जेको आहे उनजे आहे कुरैश ख़ानदान जो असुलु कमु तुंहिंजो आहे, असां त आहियूं अजनबी, असां कमु कयूं था अजनबी, तव्हांजे हिन कम में लॻंदो। ऐं वज़ीर ख़ान मूंखे हिकिड़ो सॼी दुनिया में सिंध केतिरी आहे, पाकिस्तान खे हेतिरो आहे, सिंध बि उन खां बि थोरी आहे। असां था चयूं तूं सॼे आलम जो लीडर थी ऐं इख़लाक़ात। हुन बुज़ुर्ग 3-4 दफ़ा असांखां पुछियो त बशीर ख़ान इहो आहे की न हिन जो पुटु आहे? असांजो चई बशीर, असांजो साईं बशीर ख़ान इहो आहे। चई हज़ारे माण्हुनि सां मुंहिंजी असांजी मुलाक़ात थींदी आहे, असां वज़ीर आला बि ईंदा आहिनि, हे बि ईंदा आहिनि, पर हिन जहिड़ो बाइल इख़लाक़ माण्हू असां न ॾिठो जेको हिन जो इख़लाक़ात जेको आहे जेका इन मूंखे एतिरो त जेको आहे मुतासिर कयो आहे हक़ीक़त में। ऐं बशीर ख़ान मानी खाराई, उहो बूटियूं कढी जेको आहे हुन बुज़ुर्ग खे खाराईंदो पियो वञे। सभु जीअं आया न 20-25 ॼणा पाण उथियो रते देरे जी मिठाईअ ते उहो सभिनी खे उहो दॿो खणंदो सभिनी खे जो मिठाई खाराई हुन सभिनी खे। कावेर चयो ॻाल्हि ॿुधो, जॾहिं बि हे अचनि न इन्हनि सां बहस मुबाहिसो न कयो, इन्हनि जी ॿुधो बसि, हे चई हलिया वञनि बसि, हुन ॻाल्हि न विसरे। 2 सालनि खां इज्तिमा हुजे कराचीअ जो त बशीर ख़ान खे असांखे चवंदा बशीर ख़ान खे जो इज्तिमा में वठी अचो। बशीर ख़ान जो ठीकु आहे, मां बि इज्तिमा, तव्हां अचो मां तव्हां सां इज्तिमा में अचां। बशीर ख़ान वियो साईं जलाल शाह जो मीटिंग हैदर मंज़िल ते, हैदर मंज़िल मीटिंग हली देरि ताणी, वरी उतां उथियो असां वेठा आहियूं हिन जे बंगले ते, हुते हुन बुज़ुर्ग वरी जेके वॾा जेको बुज़ुर्ग तारिक जमील साहिबु, ॿिए 2 टे बुज़ुर्ग उहे हिन बशीर ख़ान जी मुलाक़ात जे लाइ हुन हुते विया। ऐं एतिरो बि तारिक जमील बि, हा तारिक जमील साहिबु, उहो बशीर कुरैशी इंतज़ारु पियो करे त उन असांजे वॾे बुज़ुर्ग जो हुनखे चयो त बशीर ख़ान क्रिकेटर सईद अनवर हुजे जा हे जेको गुलूकार हुयो पंहिंजो जेको जुनैद जमशेद, अहमद यूसुफ, 2 टे ॿिए बि बुज़ुर्ग, माना 8-10 बुज़ुर्ग जेके बुज़ुर्ग बशीर ख़ान जे मुलाक़ात जे लाइ हुननि खां टाइम वठी उहो इंतज़ारु कंदा रहिया। हा उहो हुन ॿुधाए त बाबा जीअं सम्झो लीडर आहे वॾो, हुनखे जेको आहे त प्रोटोकॉल ॾियणो आहे ज़बरदस्त सुठे नमूने सां बा इख़लाक़। ऐं तव्हां मां इन जे करे तारिक जमील साहिब खे मां रखां थो, जो तारिक जमील साहिब जो जेको आहे त अलाह साईं वॾी हुनखे ॾिनो आहे। ऐं अलाह थी सघे अलाह रब्बुल इज़्ज़त हुनजी दावत सां हुनजी दिलि खे अलाह मोड़े। असांजे कोशिशि हूंदी आहे त जेको आहे त पोइ वरी बशीर ख़ान हितां जो उथियो जलाल शाह खां वरी पंहिंजी मीटिंग थी वियसि त पोइ उतां जेको आहे त टेलीफोन कई असांजे, मूंखे न कई, चई हिदायतुल्लाह खे नाराज़ थी वेंदो, मां नेमत खे थी नेमतुल्लाह आयो मूंखे मजबूर थी पियो, हाणे मीटिंग थी आहे, हाणे हिकु थी वियो आहे, हाणे मां जेको आहे त नथो हली सघां, बाक़ी तव्हां सां वाइदो आहे मां रावेंड हलंदुसि। पोइ वरी ईअं असांजो इहो
वरी पोइ बुज़ुर्ग जॾहिं बि असां रावेन वेंदा त बुज़ुर्ग पुछंदो सदाईं त बशीर ख़ान यार वाइदो पूरो न कयो आहे। हाणे बि के अहिड़ी किलकियूं ईंदियूं आहिनि जा अहिड़ो को मसइलो ईंदो आहे मुंहिंजे अखियुनि मां ॻोढ़ा न बीहंदा। ॾिसो न घणा माण्हू चवंदा आहिनि त हू वॾो जेको दोस्त आहे फलाणो दोस्त जेको आहे मूंखे भाइरनि खां वधीक प्यारो आहे। बशीर ख़ान कुरैशी तव्हां लाइ छा हो? मुंहिंजे लाइ बशीर ख़ान ईअं सम्झो भई बच्चनि खां वधीक प्यारो। हिकिड़ो दफ़ो वियासीं मीरपुर खां विच में को टुकड़ो वठूं को अहिड़े हंधि वठां जेको मूंखे सुञाणी उन्हनि जे भुरगड़ियुनि जी ज़मीन हुई। उते अञा लथा होटल में लथा त वॾो फोटू लॻो पियो बशीर ख़ान। बशीर ख़ान ॻाल्हि ॿुधो तूं चए त मूंखे कोई न सुञाणे त तुंहिंजो फोटू लॻो पियो आहे। हिदायतुल्लाह वीसर साहब जो ॿियो भाउ आहे हुसैन बख़्श वीसर साहब। इन्हनि जे वाड़े में मौजूदु आहियूं। हिते हिकिड़ी यादगार ॻाल्हि आहे उहा तव्हां सां शेयर करणु ज़रूरी आहे। हीअ वीसर भाइर हिन ई वाड़े तां खीर जा ड्रम भरे हैदराबाद पहुता हुआ जॾहिं बशीर ख़ान कुरैशी सखर खां प्यादल लॉन्ग मार्च वठी आयो पिए ऐं कराची वियो पिए त उन लॉन्ग मार्च जे ई हवाले सां कुझु ॿियूं सारोड़ियूं आहिनि। साईं हुसैन बख़्श जो बि शहीद बशीर ख़ान कुरैशी ऐं शहीद बशीर ख़ान कुरैशी जे वालिद साहब सां तमामु गहरो तालुक़ु रहियो आहे। साईं उहो जेको लॉन्ग मार्च दौरान बशीर ख़ान कुरैशी जा पेर पिथूं थियनि था किथे पोइ हुनजो इलाजु थियो छा सूरत हाल हुन जे पेरनि जी? बसि जॾहिं असां त हाला खां गॾु हुयासीं जॾहिं शाह करीम बुलड़ी में पहुतासीं ऐं जेॾी महिल उते हुनजे मलम पटीअ लाइ जॾहिं असां हुनजा पेर खोरायासीं त मुकमल पेर जेके हुनजा पिथूं थियल हुया जेके शायदि अञा ताईं पंहिंजो कॾहिं कॾहिं पंहिंजो फेसबुक ते हलंदा आहिनि त असांजे अखियुनि मां पाणी अची वेंदो आहे। ऐं हुनजी जेका महिनत हुई बशीर ख़ान जी लॉन्ग मार्च में ऐं असां खां जेको ॿुधाए थो त असांजे हिकिड़ो घर जो जीअं वॾो जो हूंदो आहे न ऐं उहो वॾे बराबरि असांजो हुयो ऐं असां हर क़दम में हुन सां गॾु हूंदा हुआसीं। ऐं जॾहिं उहो जेलनि में हूंदो हो उन टाइम ते हुनजो वाल साहब ईंदो हो हिते उन वाल साहब सां असां गॾिजी वेंदा हुआसीं। शहीद बशीर ख़ान कुरैशी जे वालिद साहब सां तव्हांजो केतिरो तालुक़ु हो ऐं उनजो वरी पंहिंजे पुट सां कीअं हो रवैयो छाकाणि त उहो सियासत जे जंहिं रस्ते ते हो तमामु घणो अड़ांगो हो। 1982 में मूंखे जॾहिं हिते नौकरी मिली डणोजाम यूनिवर्सिटीअ में क्लार्क थियुसि त उन टाइम ते ई माना बशीर ख़ान सां असांजो मुंहिंजी रहाइशी हॉस्टल ते हुई हालांकि हॉस्टल ते मुलाज़िमनि खे रहणो कोन ॾींदा आहिनि। उन जे करे पोइ हुनजो वाल साहब ईंदो हो जेकॾहिं बशीर ख़ान न हूंदो हो त उहो हुनजो वाल साहब मूंसां गॾु रहंदो हो हुते। पोइ जॾहिं जेलनि में वेंदो हो पोइ उन टाइम ते जॾहिं मुलाक़ात ते वेंदा हुआसीं हाई साहब सां गॾिजी वेंदो हुउसि वकीलनि ताईं कोर्टनि ताईं हाई साहब सां गॾिजी वेंदा हुआसीं। वालिद साहब बशीर ख़ान जो वालिद साहब कावड़ न कंदो पंहिंजे पुट ते हीउ जेको अड़ांगो न रस्तो इख़्तियारु कयो रोज़ु जेल रोज़ु केस? न बिल्कुलु न इहा शइ कॾहिं बि माना हिकिड़ो दफ़ो ईअं कावड़ियोसि त माना सन न वञ उन ते थोरो कावड़ियोसि छो त उन्हनि खे चवंदो वरी सन वेंदी पुट त वरी तुंहिंजो माना रस्ते में गिरफ़्तार थींदो पोइ उन ते थोरो कावड़ियो होसि माना ईअं हलियो आयो पोइ हिते आयो मूं वटि माना चवंदा त पीउ ऐं पुट में वॾी मोहबत हूंदी वॾी जीअं दोस्तनि जी हूंदी आहे न ऐं महसूसु ई न थींदो को पीउ पुट आहिनि माना ईअं सम्झंदा ॼणो हिकिड़ा दोस्त आहिनि माना। हिते हिन डॉक्यूमेंट्री जो एंड कयूं था इंशाअल्लाह हीउ सिलसिलो असांजो अॻिते रहंदो जारी रहंदो ऐं सिंध जूं ॿियूं बि जेके शख़्सियतूं आहिनि कोशिशि कंदासीं त उन्हनि बाबति बि कुझु पंहिंजा विलाग्स कजनि। तव्हांखे असांजो हीउ पोरियो कीअं लॻियो? मुंहिंजो यासिर जो ॿिया दोस्त मूंसां आगा ज़हूर मुंहिंजो साथ ॾिनो ऐं आबिद गोपांग मुंहिंजो साथ ॾिनो। हॉस्टल में जीअं विघियो साहब हो फ़क़ीर मिसकीन विघियो उन साथ ॾिनो त समूरनि दोस्तनि जो पोरियो तव्हांखे कीअं लॻो असांखे कमेंट सेक्शन में ज़रूरु आगाह कजो। वीडियो पसंदि आई हुजे त शेयर ज़रूरु कजो। सदाईं गॾु।